वो दुखात्मा, वो गरुड पुराणेर वर्णन किदे। खरोखरच ए जीवेर माई काई हलापेष्ट आवच। ओरे सारू भगवंतेरे नाम चावच। हा। पण कोनी को विनोद। समाजे सारू तो आपण छाच। समाजे सारू समाज तो बोलणू लागेनी। पण समय हासी व्हावे सादर। समय देखन आपण जसो समय छ, जसो वेळ छ, जैसी जैसी वेळ पडे आणि तैसे तैसे होणे पडे। आजेर आपण दुखेर माई छा बा, ओ माहिती एखाद भजन बोलतो, ठीक छ, समाजे सारू कोनी केरे, पण दुखेर माई छा हम, ओर सारू भगवंतेरे नाम स्मरण करा। राजा राम राम राम, राजा राम राम राम। ए राम राम राम, सीता राम राम राम। राजा राम राम राम, सीता राम राम राम। राजा राम राम राम, सीता राम राम राम। राम राम राम, सीता राम राम राम। ए राम राम राम, सीता राम राम राम। राम राम राम, सीता राम राम राम। हे राम राम राम, सीता राम राम राम। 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 ए लाल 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 सेवा लाल लाल लाल। हो हो लाल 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 सेवा लाल लाल लाल। हे लाल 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 सेवा लाल लाल लाल। हे लाल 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 सेवा लाल लाल लाल। हो, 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 हो। कबीर महाराज हानू जारो, हानू संत मंडळी बेठी वेरी, जन कबीर महाराज को, एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में बैठा, एक राम ये सकल पसारा, एक राम सबसे न्यारा, बोलो कौन सा राम तुम्हारा? हो, हो। जन हम केरे छा दशरथेरो एक छ, घटे मायरो एक छ, जगेर पसारे मायरो एक छ, सकल पसारो एक छ, पण कबीर हानू कोनी को। वही राम दशरथ का छोरा, वही राम घट घट में बसेरा, वही राम है सकल पसारा, वही राम है तेरा मेरा। तमारो हमारो एकच राम छ, पण घटो घटीच करन भजन को, काई कच? कुळ मारा गोठायेता कुळारो वारो थारा। केरे सारू कुळ झुरा चारे, कुळ मारा गोठायेता कुळारो वारो थारा। केरे सारू कुळ झुरा चारे। ए, कुळ मारा गोठायेता कुळारो थारा, केरे सारू कुळ झुरा चारा। ए, कुळ मारा गोठायेता कुळारो वारो थारा, केरे सारू कुळ झुरा चारी। हमारे सुभाष महाराज को, अरे हम तो कुण मरो, मरे कुण? कुण मरगो छे तो कुण रोरो छ र, अन केर सारू कुण झुरच? हो। आत्मा जो छ, घटो घटी आत्मा ऊच अविनाशी रे। हा, भाई वा। ये तयन छोडन चालेगो परदेशी रे। हा, हा, हा। ए कत कत फररो धरे। कुण मरगो तारे, कुण रोरो तारा। ए तारे तारे कुणा झुरा तारे, कुणा मारा गोतावता कुणा रोरो तारा। केरे तारे कुणा झुरा तानीरा। ए घटो घटी आत्मा ऊच अविनाशी रे। वा भाई वा। चलेगो, ऊ तो वेगो परदेसी रे। अन कत कत फररो छा रे। अरे सज्जनो, आत्मा अविनाशी छ। आत्मा कनाई मरेनी, आत्मा कनाई काई वेनी, आत्मा कती बळेनी, मात्र ई शरीर मरच। ओ, ये शरीरो नाश वच, ये नाशिवंत माहिती शाश्वत निकळगो, वो कत कत रच। हमार महाराज 40 वर्ष, 40 दने ताणी केदिने, वर पर आसो वर प्रवास भिया। आंग लागच एक वैतरणी नदी रे। भाई वा, भाई वा। सारी घाण देऊ घाण भरी वेरी रे। हा, हा, हा। काय तरी रोया दाराला बचाव हो। रे बाद आंग आत्मा जावच, वैतरणी नदी लागच, राधेती विकारती भरी हुईच, आणि घेर माई कुजाऊ। कामधेनूरो आधार लच, भगवंतेर नाम स्मरण करच। अबाल महाराज केजू, लारेर पुण्य छ, लारेर पुण्य ठेवाती, ओ माहिती मार्ग काढते काढते जावच, काढते काढते। अरे भिया, पछी जत्रा दन आपण उचखोणी के लागो, लार काई करू लागच। तेरावी करेती भागेनी, गरुड पुराणेरो आधार कच, काई करू लागच। मीना माई बेटी ओर पामणी तो आवर। भाई वा। न लाडके भाईन ऊ खाणो तो खरावर। हा, हा, हा। आऊ खाणो देखवो न मळच रे। सवासनी बाई मोरी सवासनी वतारा। हा, हा। आते रो तो पुण्य वाटेती सुख दचारा। भाई वा। पछ सोरगेर वाट लाभच हो। आता पुण्य वच, ई उत्पन्न वाटेती नाम लेरे जको, अन्नदान करे जको, हा, वस्त्रदान करे जको, ई, हा, वाटेती, कोण काम आवच, वाटेती काम? आवच। वाटेती काम आवच, वाटेती काम? आवच। बस ये पुण्येर बळे प, आणि हमार भेन, हमार भाईन जेवण देती विये, मिनार मिना, मिनार मिना जर जेवण देती विये, तो हाऊ वाटेती ओर काम करच, दन कतरा लागच, 360 दन लागच जायेन। न चित्रगुप्ता लोकाचो तेरे धर्मेन। वा भाई वा, भाई वा। अन पाप पुण्य होत कळच हो। 360 दन लागत जाय दादा। भाई वा, भाई वा। ए चित्रगुप्त पाप पुण्य लोका धोका देणार। हा, हा, हा। बोलो, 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 बोलो नी हो। राजा कन चित्रगुप्त रच, ओर पत्रो खोलच, साक्षीदार कुण छ? गायत्री छ। असो तो साक्षीदार मळ जावच, ओर लार घण पुण्य वेरोच। पछ शेवट धर्मराज कच, अतरा पुण्यवान छ, जाणताणी देखो, ओतेती होटो आवच। अन होटो आयेर बाद, जेर पुण्यतिथी कच कोई वरसात कच, वो पुण्यतिथी करे शिवाय वो जीव आत्मान दुसर येवनी किंवा काही आंग मळेनी, आंग मळेनी। 60 दन भोगणू लागच। अन जर पुण्यतिथी लार वेती विय, तो वजी चित्रगुप्त कच वसोत दान धर्म चालूच, पण वो पुण्य देखताणी वोन हाई मळच, जागा मळच, जागा। कुकर्म छ पापेरो मूळ, सुकर्मेती फिटच रूळ। कुकर्म छ पापेरो मूळ। कुकर्म छ पापेरो मूळ। कुकर्म छ पापेरो मूळ। अरे कर्म तेरे अच्छे हैं, किस्मत तेरी दासी। ओ, ने तेरी शाप है तो घर में मथुरा काशी। मेरे भाइयों, आपण कर्म आचे चावच। कुकर्मेती, कुकर्म ई पापेरो मूळ छ आणि सुकर्म, सुकर्म लागच मनक्यान सुकर्म। जसे कर्म करिया वसो दाम मळच, वसो दाम मळच। आपण कर्म आचे न रिये आणि आपण भगवान कन मांग्या मळे काई महाराज? मळेनी रे। एर सारू भजन कच। कुकर्म छ पापेरो मूळ। कर्म छ पापेरो मूळ। देख विद्या वाल्मीकेरा। वा भाई वा। स्वार्थ सारू कीदो मर मर। बोल, बोल, बोल। जन वाडिया बछडी वारुळा। कर्म छ पापेरो। हमारा तो, हमार गोविंद भिया, हमार येशे, हमार भाई, हमार नगरीवाळ, ओर सारू तपेसऱ्या बेटेच। 8-8 दन, 10 दन बेटे, 12-13 दन, हो, घर, ऊ सुकर्म, हाऊ कर्म, आबा जत्रा आचो कर्म करिया, वो कर्मेती, वन आंगेर गती मळच, आंगेर गती मळच। वाल्यार इतिहास दिटे आपण, वाल्या कोळी येन मार, ओन मार किदो, आणि शेवटे जना नारद स्वामीरो उपदेश मळो, उपदेश। जना वाल्यारो वाल्मिक वेगो, वाल्मिक वेगो। जरूर, जरूर आंगण पापी रच, मात्र कळेरे बाद, सुशिक्षित वेरे बाद, कळण ताणी जर पाप करतो विय तो देव माफ करिये काई? हमारा तो कुण बळो, हमारी याडी, हमार माताश्री, हा, ऊ बळी काई? कोनी, कुण बळो? और कबीरदास महाराज को, आग लगी बड़ी गगन में, ए आग लगी बड़ी भारी हो, आग लगी बड़ी भारी रे गगन में। ए आग लगी बड़ी भारी नी रे। आग लगी बड़ी भारी गगन मा। ए आग लगी बड़ी भारी हो। आग लगी बड़ी भारी रे गगन मा। ए आग लगी बड़ी भारी रे। आग लगी बड़ी भारी गगन मा। आग लगी बड़ी भारी र। वो आगेर माई हम केरे ता हम आग्यारी लगा नाके। ओम बळगी कुण बळो? ओला सारू करो छू म। बळच कुण? आग लगी बड़ी भारी गगन मा। ए आग लगी बड़ी भारी हो। आग लगी बड़ी भारी गगन मा। ए आग लगी बड़ी भारी रा। ए ब्रह्मा जल गयो, विष्णु जल गयो रा। शिव शंभू चल गयो रे। हा, हा, हा। ए नामेरी मारो तुकारी हो। वाह भाई वाह। हमारे नागोराव सदाशिव चव्हाण, ये हमारे बंधू समती 51 रुपया आवच। काई करे छा आपण? ब्रह्म जल गए, विष्णु भी जल गए, जल गए जटाधारी। हो, जल गए जटाधारी। ये बळे, ये खूण, रज भी जल गयो, तम भी जल गयो। जल गयो सतगुण रे। आग लगे बारे बारे गंगा नमा, ए आग लगे बारी बारी, ओ आग लगे बारे बारे गंगा नमा, ए आग लगे बारी बारी रा। अरे हमार भाई ते रज छ, तम छ। ओ, अरे ये तीन गुण भी बळगे। उज खोली रे, म्हणजे खूण मळो। आकाश जल गए, ए पृथ्वी जले रे। भाई वाह, भाई वाह। ए जल वायु अग्नि भी जले रे। हा, हा, हा। रयता कोण बिचारी रे। लगे बारे बारे गंगा नमा, ए आग लगे बारी बारी, ओ आग लगे बारे बारे गंगा नमा। वाह, वाह। आग लगे बारी बारी रा। हमार काई काई के भिया, हमार माई तीन गुण। हो, पाच तत्व, अष्ट प्रकृती हाई ओर बणी ती, हाई बळी। हो, हाई बळी। ब्रह्मा हमारे माई छ, विष्णु हमार माई छ। हो, आणि ई प्रकृती अष्ट प्रकृती बळी छ, आणि खरं सत्य केरे छ। आग लगी बड़ी भारी गंगनमा, आग लगी बड़ी भारी, रोये कोण? हम रोये। हो, देखो, असो ये शरीरेरो काम छ। करन संत कबीर को, आग लगी बड़ी भारी। गंगनमा, ए आग लगे बड़ी भारी, ओ आग लगे बड़े बड़े गंगनमा, ए आग लगे बड़ी भारी रा। ए चैतन्य जल, ओम भी जल गए, सोमा भी जल गए। भाई वाह, भाई वाह। नाम भी जल गए, अनाम जल गए। हा, हा। अन कहे कबीर ललकारी हो। आग लगे बड़े बड़े गंगनमा, ए आग लगे बड़ी भारी, ओ आग लगे बड़ी भारी रे गंगनमा, ए आग लगे बड़ी भारी रे। पृथ्वी बळगी, आकाश बळगो, पाच तत्व बळगे, अष्ट प्रकृती बळगी। कबीर महाराज कच, तुम्हारा ओम भी जल गया, सोम भी जल गया, नाम भी जल गया, अनाम भी जल गया। जे होठ कंठ नहीं हालता है, वो भी नाम चलेगो कच। कहे कबीर ललकारी। कबीर महाराज कच, असो सारी एक दन बळन जावा छा, बळन। हमारे जीवनेर माई खरो काम करे सारू हमार कन काई चावच? सेवालाल दया सादर राम, ये नगरी बाप। भाई वाह, भाई वाह। सेवालाल दया सादर राम, ये नगरी मा। हमार सखाराम केरच मन। हो, सखाराम, आपण जुने छा, चिचारून हाई खुडिया तो कुजमीय। सेवालाल, दया वसात रे राम कुर्सी नगरी मा, ये नगरी मा। हो, एम दया चाहे संत केरी, दया है धर्म का मूल, पाप है मूल अभिमान, दया धर्म ना छोड़िए जब लग घट में प्राण। बेसायन रे भजनेती, आपण कतराक जण बोलेवाळ छा? सेवालाल। देव दादा रे रा, ए दादा रे रा, ए बोल दयाळा दादा रे रा, ए दादा रे मारा। ए कर लो बंदा भजन हरि रो आए तुम्हारे काम रे। ए जशी करणी करिया हरी री वसो मळच धाम रे। ए भाईयो, आपण जर खरोज के तो लोकून वाटे ओर ओर अभिमान छे काई को। हो, मार काई खरो ना रे। म एक गरीब घरेर छोरा, लोकूरो साल घालेवाळो, अत्ताणी भगवान ले जाणो, सारी देणो, काई वातेर भगवंत मुनी रखाडो कोनी का? सेवालाल, सेवालाल, दयाळ सागर। ए धामलियो तो तरन जायो, ए पापेती भंभळायो रे। ए काळो मुंडो लेन राम कर जायो, मुंडे चोटे खायो रे। ए धामलियो तो तरन जायो, पापेती भंभळायो। काळो मुंडो लेन राम कर जायो न मुंडे चोटे खायो रे। अरे दया धर्मेती रिया, नेमेती वाग्या, नेमेती नाम लिया, भगवान कन जाया तो ठीक, नी तो भंभळा जाया। ओ, काळो मुंडो लेन जाया, मुंडे चोटे मारिये। काई किदो? ये रोरी टिंगलच करू किदो? ये रो भजनान काटूच किदो? हा? टाइम वेगो महाराज। भारी भराव किदो? हायनु केवाळो, हायनु के? टाइम वेगो। खरं संत को, काई छ? ए करियो पाप भोग्यो आपो आप, धरती लिए बाप रे। ए खोट करणी लखायो खाते पक्कू करिए वो माप रे। ए करियो पाप भोग्यो आपो आप, धरती लस बाप रे। भाई वाह, भाई वाह। ए खोट हाजरी लखायो खाते पक्कू करिए वो माप रे। वाह, वाह। करियो पाप भोग्यो आपो आप, धरती लेवाळो बाप, खोट हाजरी, खोटी हाजरी रिय, दयाळू माफ करिए महाराज। भागवताचार्य बाबा हमारे माऊलीन करो छू, से खोटो व्यवहार रिय दफ्तर, माफ करिए काई? हाजरी देखन तो दाम मळेवाळो दाम मळे। भजन को गुरु विश्वासी बाबा केरो भजन करतो रेणु रा। भाई वाह, भाई वाह। पद सेवालालेन शरण जाणू न भवसागर तर जाणू रा। गुरु विश्वासी बाबा को भगवानेर नाम लो। हाँ, गुरु विश्वासी बाबा केरो भजन करतो रेणु रा। हाँ, दया धर्म नीती ई वाक रखाडणो, सेवालालेर गुण गाणो, आन पछ भवसागर तर जाणू, भवसागर। रे जाणो। आछी आछी वाते के हमार ती चार। बापू हमेन नंगाला दिनो छ, नंगाला। बापू दिनो छ नंगाला, वजाओ बंजारा, ओ बापू दिनो छ नंगाला, वजाओ बंजारा, बापू दिनो छ नंगाला, वजाओ बंजारा। काय कर? दारू पीन नंगारा प मत दीजो थाप। दारू पीन नंगारा प मत दीजो थाप। दारू पीन नंगारा प मत दीजो थाप। सतगुरु सेवा तोन कर कोनी माफ। सतगुरु सेवा न कर कोनी माफ। सतगुरु सेवा न कर कोनी माफ। भजनेम कवि केरो सीता याडी रो छोरा, भाया दिनो छ नंगारा, वजाओ बंजारा, बापू दिनो छ नंगारा, वजाओ बंजारा। हो, हो, हो। सेवालाल भगवान की। हेलो।